असल नारीन मां ज़हीर असां राणी तव्हांजो आदिम शाबानो नवाज़ ऑफिशियल चैनल तव्हां तव्हां सां मुखातिबु आहियां अॼु असांजो टॉपिक आहे बेसिक मेथ मैथमैटिक्स जो टॉपिक आहे इनता ई अहम टॉपिक आहे ऐं इहे जेके आंसर्स आहिनि इहे मोस्ट रिपीटेड क्वेशन आंसर आहिनि जेके अक्सर करे एग्ज़ाम में ईंदा रहंदा आहिनि ऐं मामूली सम्झंदा आहियूं सर सरी सम्झी करे छॾींदा छॾे इनता ई अहम टॉपिक आहे ऐं अक्सर सवालात ईंदा रहंदा आहिनि इन गौर ऐं ॾिसजे ऐं गौर सां भुलिजे ऐं क्लास असां अॼु स्टाट कयूं था ऐं इनशा हीअ क्लास तव्हांखे ज़रूरु फ़ाइदो ॾींदो हिन में सभ खां पहिरियों आहे त वन सी एम इज़ इक्वल टू टेन एम एम यानी हिकिड़ो सेंटीमीटर जेको आहे सो ॾह मिलीमीटर जे बराबरि आहे वन मीटर इज़ इक्वल टू हंड्रेड सी एम हाणे हिकिड़ो मीटर जेको आहे सौ सेंटीमीटर जे बराबरि आहे यानी की सत उन में जेको आहे सो असां सत सौ सेंटीमीटर यानी हुनजो वॻो हूंदो आहे ऐं वन किलोमीटर इज़ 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 इक्वल टू थाउसैंड मीटर, मीटर यानी अगरि हिकिड़ो किलोमीटर आहे त उन में हज़ार मीटर हूंदा आहिनि हिकिड़े किलोमीटर में हज़ार मीटर 1 kg ऐं वन के जी इज़ इक्वल टू थाउसैंड ग्राम हिकिड़े किलोग्राम में हज़ार ग्राम थींदा आहिनि तव्हां ॾिठो हज़ार ग्राम वारो जेको वटि हूंदो आहे किलो हिक किलो वारो जेको वटि हूंदो आहे उनजे मथां हज़ार ग्राम हिकिड़े किलोग्राम में घणा हूंदा आहिनि हज़ार ग्राम हूंदा आहिनि हिकु ग्राम में छा हूंदा आहिनि थाउज़ैंड मिलीग्राम ऐं हिकिड़े ग्राम में वरी हज़ार मिलीग्राम हूंदा आहिनि वन क्ंटल में सौ किलोग्राम हूंदा आहिनि हिकिड़े क्वाइंटल में घणा हूंदा आहिनि सौ किलोग्राम हूंदा आहिनि मिसाल तौरु असांजी अन जी जेका ॿोरी हूंदी आहे उहा अढाई मण जी थींदी आहे सौ किलोग्राम अढाई मण जे बराबरि थींदा छाकाणि हिकिड़ो क्वांटल जेको आहे सौ किलोग्राम यानी असांजी अन जी जेका ॿोरी हूंदी आहे हिकु क्वाइंटल जी थींदी आहे वन मेट्रिक टन इज़ इक्वल टू 1000 के के जी ton मेट्रिक टन जेको आहे सो हज़ार किलोग्राम जे बराबरि आहे वन पाउंड इज़ इक्वल टू फोर फाइव फोर ग्राम हाणे हिकिड़ो पाउंड जेको आहे सो चारि सौ चोवंजाहु ग्राम जे बराबरि हूंदो आहे सो जीअं केक वग़ैरह पाउंडनि में हूंदा आहिनि सालगरह जा ख़ासि तौर ते केक हूंदा वन लीटर इज़ इक्वल टू थाउसैंड मिलीलीटर हाणे हिकिड़ो लीटर जेको हूंदा आहिनि यानी हिकिड़ी लीटर बोतल में घणा हूंदा आहिनि हज़ार मिलीलीटर जेको आहे सो पाणी हूंदो आहे या जेको आहे सो बोतल हूंदी आहे वन किलोलीटर हज़ार लीटर्स इज़ इक्वल टू थाउज़ैंड लीटर्स हाणे हिकिड़ो किले किलोलीटर में हज़ार लीटर थींदा आहिनि ऐं वन गैलन इज़वल टू थ्री पॉइंट सेवन नाइन लीटर्स हाणे हिकिड़े गैलन में टे अशारिया उणासी लीटर थींदा आहिनि लॻभॻि यानी की लॻभॻि चारि लीटर थींदा आहिनि हिकु बैरल जेको आहे वन बेरल आयल टू इज इक्वल टू वन सिक्स पॉइंट वन सिक्स थ्री पॉइंट सिक्स फाइव लीटर्स एक बेरल ऑयल में ऑयल एक बरल एक सौ टेहठ पॉइंट पजहठ लीटर्स एंड वन क्यूसिक इज इक्वल टू वन क्यूबिक फीट ऑफ वाटर फ्लोस थ्रू अ पॉइंट इन वन सैकेंड दिस मई यर इज़ यूज ओनली फॉर फ्लोविंग वाटर हाँ एको क्यूसिक वॉटर है अक्सर चवन ए क्यूसिक वॉटर बोझ जमाने में जना पाणी घणो थींदो आहे त एतिरो गुज़िरे थो बैराज मां या दरिया मां गुज़िरे थो ऐं फ्लोंग वाटर मां वहंदड़ वाटर मां जेको आहे सो गुज़िरे थो हिकिड़ो क्यूसेक जेको आहे हिकु क्यूबिक जेको आहे फीट ऑफ वाटर फ्लोस थ्रो पॉइंट इन वन सेकेंड जेका मेन पॉइंट हूंदो आहे यानी सखर बहिराज जा जेके दरवाज़ा आहिनि उतां या दरिया वटां किथां जेको आहे सो इहे गुज़रनि त यानी की हिकु क्यूबिक फीट जे हिसाब सां गुज़रनि था माना हिकु क्यूसक जेको आहे सो हिन जे बराबरि आहे 1 वन टी एम सी इज़ इक्वल टू हंड्रेड किरोड़ प क्यूबिक फीट वाटर हाणे जेको वन टी एम सी आहे सौ किरोड़ क्यूबिक फीट जे बराबरि आहे वन इंच इज़ इक्वल टू टू पॉइंट फाइव फोर सेंटीमीटर हिकिड़ो इंच जेको आहे बराबरि हूंदो आहे ॿ अशारिया चोवंजाहु सेंटीमीटर जे वन फीट इज़ इक्वल टू ट्वेल्व इंच इज़ इक्वल टू थर्टी पॉइंट फोर एट सेंटीमीटर हाणे जेको आहे सो हिकिड़ो मीटर हिकिड़ो फिट फुट जेको आहे जेको आहे उहो बराबरि आहे ॿारहंनि इंचनि जे ऐं टी पॉइंट अठेतालीह सेंटीमीटर जे यानि की ॿारहनि इंचनि खे असां मल्टीप्लाए कंदासीं टू पॉइंट फाइव फोर सां सा जा। जा। त असांजो जवाबु ईंदो थ्री पॉइंट फोर एट सेंटीमीटर वन यार्ड इटी इज़ इक्वल टू थ्री फीट हिकिड़ो क़दम जेको आहे टिनि फुटनि जे बराबरि हूंदो आहे वन मील इज़ इक्वल टू वन पॉइंट सिक्स नाइन किलोमीटर्स मील मेल सिंधी में हिकु माना हिक आशारिया छह सौ नव किलोमीटर आहे यानी की तक़रीबन ॾेढु किलोमीटर खां वधीक मथे हूंदो आहे वन नेटिकल माइल इज़ ईक्वल टू वन पॉइंट फाइव एट टू किलोमीटर हिकु ने नेटिकल जेको आहे सो मील थींदो आहे हिकु आशार अठ पंज 1 किलोमीटर जे बराबरि वन सेंट इज़ ईकोल थो थ्री फोर थ्री पॉइंट फाइव फोर थ्री फाइव पॉइंट सिक्स स्क्वायर फीट ऐं वन एकड़ इज़ इक्वल टू हंड्रेड सेंट्स हिकिड़ो एकड़ जेको आहे सो सौ सेंस जे बराबरि आहे वन हेक्टेयर इक्वल टू पॉइंट फोर सेवन वन एकड़ हिकिड़ो जेको हेक्टेयर आहे हेक्टेअर 2.471 उहो ॿ आशारे या चारि सत हिकु एकड़नि जे बराबरि आहे वन किलो वन किलो बाइट इज़ीगोल्टो वन ज़ीरो टू फाइव बाइट्स यानी हिकिड़ो एक किलो बाइट जेको है हिकु हज़ार बाइट्स जे बराबर हूंदो आहे इहा कंप्यूटराइज़्ड कंप्यूटर के बारे में जीअं मिसाल तौरु असांजी जेका तस्वीर हूंदी आहे उनजे साम्हूं लिखियलु हूंदो आहे व्हाटसअप ते जेका असां शेयर कंदा आहियूं बाबा पंज केबी जी आहे हिकु केबी जी आहे चारि केबी जी आहे त उहा केबी जी जेके हिकु सौ चोवीह बाइट्स मिली करे हिकु किलो बाइट बाइट थींदा आहिनि उनखे वन मेगा बाइट यानी यान एम बी हिकु एम बी बराबरि छाजे आहे हिकु हज़ार चोवीह केबी ते यानी की हिकु है, हज़ार चोवीह केबी मिली करे हिकिड़ो एम बी ठहंदो आहे वन गेगा बाइट जेको जी बी जेका आहे वन जी बी एक हज़ार चौवी एम बी जी एन, एक हज़ार चौबी चौवी एम बी मिली करोवी ज बी बनबा है वन टेरा टेराबाइट इज इक्वल टू वन जीरो जी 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 टू फोर तो फोर जी बी टेरा टेराबाइट जो बराबर है एक हज़ार चौवीह जी बी जो वन मिलियन इज इक्वल टू टेन लाख एक मिलियनो है इंटरनेशनल लैंग्वेज में जो है सो एक मिलियन चैबो है इंटरनेशनल सो नंबर्स में दह लखे एक मिलियन चबो है सिंधी में दह लख चब वन बिलियन इज इक्वल टू थाउजेंड मिलियन हाणे हिकिड़ो बिलियन जेको आहे हज़ार मिलियन जे बराबरि आहे ऐं सिंधी में ॻोल्हे थो सौ किरोड़ जे बराबरि आहे वन ट्रिलियन इज़ इक्वल टू थाउज़ैंड बिलियन हिकिड़ो ट्रिलियन जेको आहे हज़ार बिलियन जे बराबरि आहे जंहिंखे हिकु लखु किरोड़ चइबो वन कैराक इज़ इक्वल टू फोर पॉइंट वन सिक्स ऐं गोल्ड फाँग फाँग गोल्ड में थींदो हिकु कैरात चारि शहर या सोरहं जे बराबरि आहे ट्वंटी फोर कैराक गोल्ड नाइंटी नाइन पॉइंट फाइव गोल्ड उनोजन नवानवे एशारिया पंज जो है सोटेंटी टू कैरा गोल्ड इज इक्वल टू नाइन वन पॉइंट सिक्स बवी कैरा सोन एक्यावे आशार्या छह जो है सो मेटल नॉर्मली हिट्स मेटल नॉर्मली दिस ट्वेंटी टू कैरा गोल्ड इज कॉल्ड इज नाइन वन सिक्स के डी एम मार्क एटीन कैरा गोल्ड इज इक्वल टू सेवेंटी फाइव जेको आहे सो कैरा अदर मेटर जेको आहे सो ट्वेल्व कैराट गोल्ड इज़ इक्वल टू फिफ्टी ॿारहं कैराट जेको आहिनि सो पंजवीह ग्राम थींदा ऐं उनखां पोइ जेको आहे सो वन रिम इज़ इक्वल टू फाइव हंड्रेड पेपर्स हिकु रिम में जेका आहे जेका असां वठंदा कंप्यूटर ते ख़ासि तौर ते जेके विहंदा प्रिंट कंदा आहिनि रिम में पंज सौ पना हूंदा वन ग्रोस इज़ इक्वल टू ग्रोस में डज़न सौ आर्टिकल्स उनखाप वन घंटा इज़ इक्वल टू वन टू वन स्क्वायर यार्ड्स एड़ो घंटा जो है जो एक, सो एक सौ स्क्वायर यार्ड बराबर हों वन घंटा इज इक्वल टू वन जीरो जीरो वन पॉइंट से वन सेवन वन, से वन स्क्वायर किलोमीटर स्क्वायर मीटर सॉरी वन गाज इज इक्वल टू वन यार्ड एक गाज जो है यार्ड के बराबर है कदम के बराबर है वन यार्ड इज इक्वल टू थर्टी सिक्स इंच एक यार्ड जो है सो छटी इंच के बराबर एक वन यार्ड इज इक्वल टू थ्री फीट ऐं फुटनि जे हिसाब सां रहंदो त हिकिड़ो जेको क़दम आहे हिकिड़ो यार्ड जेको आहे टी ट्री फुट टिनि फुटनि जे बराबरि आहे वन यार्ड इज़ इक्वल टू झीरो पॉइंट नाइन वन फोर फोर मीटर वन मीटर यानी की हिकिड़ो हिकिड़ो यार्ड जेको आहे सो झीरो पॉइंट नाइन वन फोर फोर मीटर जो हिसो थींदो ऐं वन स्क्वायर यार्ड यार इज़ इक्वल टू झीरो पॉइंट एट थ्री सिक्स वन टू स्क्वायर मीटर्स हिकिड़ो स्क्वायर यार्ड जेको थींदो आहे यानी मीटर जो जेको हिकिड़ो स्क्वायर यार्ड जेको आहे मीटर जो ज़ीरो पॉइंट एट थ्री सिक्स टू स्क्वायर मीटर जेको जो हिसो थींदो वन स्क्वायर यार्ड इज़ इक्वल टू नाइन स्क्वायर फीट हिकिड़ो जेको स्क्वायर यार्ड थींदो आहे नव स्क्वायर फुटनि जे बराबरि थींदो आहे वन स्क्वायर यार्ड इज़ इक्वल टू वन टू नाइन सिक्स स्क्वायर इंच हिकिड़ो स्क्वायर यार्ड चयो थींदो आहे सौ छहानवे स्क्वायर इंचन जो वन मीटर इज़ इक्वल टू वन पॉइंट ज़ीरो नाइन थ्री सिक्स मीटर में हिकु आशारया ज़ीरो नव टे छह या यार्डस थींदा आहिनि वन मीटर इज़ इक्वल टो थ्री नाइन पॉइंट थ्री सेवन ज़ीरो इंच अगरि इंचनि में मीटर खे जेको सो कनवर्ट कजे त टे उणेतालीह पॉइंट टे सौ सतरि जेको आहे सो इंच थींदा वन मीटर इज़ इक्वल थ्री पॉइंट टू एट ज़ीरो फीट हिकिड़ो मीटर जेको आहे टे फुट टे फुट ॿ सौ असी फुटनि जे बराबरि थींदो हे वन स्क्वायर मीटर इज़ इक्वल टू वन स्क्वाय वन पॉइंट वन नाइन फाइव स्क्वायर यार्ड जो थींदो हिकिड़ो स्क्वायर मीटर जेको आहे सो हिकु शारियन हिकु नओं पंज पंज नओं स्क्वायर यार्ड जे बराबरि थींदो वन स्क्वायर वन स्क्वायर मीटर इज़ इक्वल टू वन पॉइंट वन नाइन फाइव स्क्वायर यार्ड वन स्क्वायर मीटर इज़ इक्वल टू वन फाइव फाइव ज़ीरो स्क्वायर इंच स्क्वायर मीटर हिसाब सौ स्क्वायर मीटर जो वन स्क्वायर मीटर इज़ इक्वल टू 10.763 पॉइंट सेवन सिक्स थ्री स्क्वायर फीट हिकिड़ो स्क्वायर मीटर जेको आहे सो ॾह हशार या सत सौ टेहठि इक्वायर मीटर जे बराबरि थींदो वन फीट इज़ इक्वल टू झीरो पॉइंट थ्री ज़ीरो फोर मीटर जे हिकिड़ो फूट जेको आहे सो झीरो पॉइंट टे ज़ीरो चार मीटर जे बराबरि थींदो यानी की वन हिकिड़े फीट खे तव्हां डिवाइड कंदो थाउज़ैंड मीटर ज़ीरो पॉइंट थ्री ज़ीरो फोर मीटर वन फीट इज़ इक्वल टू पॉइंट थ्री थ्री एकड़ो फिट तो, टो है सो जीरो पॉइंट टे सौ टेटी यार्ड के, -के यार बराबर वन फीट इज इक्वल टू ट्वेल्व इंचन फुट जो है सो बारह इंच बराबर थी वन फीट इज इक्वल टू ज़ीरो पॉइंट वन वन स्क्वायर यार्ड एको फुट है जीरो शरियावा बराबर वन स्क्वायर फीट बराबर है वन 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 फोर फोर स्क्वायर इंच जे वन इंच इज इक्वल टू टू पॉइंट फोर फोर वन इंच इज़ इक्वल टू ज़ीरो पॉइंट जीरो पॉइंट जीरो टू फोर मीटर जे ठीक है ए उन वन इंचल्टो जीरो पॉइंट जीरो टू सेवन सैवन यार्ड जो इंच जीरो पॉइंट जीरो टू टू जीरो टू सेवन सैवन यार्ड जितना वन इंच इजोल्टो जीरो पॉइंट एट थ्री थ्री फीट जो जो है सो इंच जीरो पॉइंट अठ सौ टेटी फुटन के बराबर थी वन इंचोल्टो वन स्क्वायर इंच इजल्टो जीरो पॉइंट जीरो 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 सिक्स फोर फाइव वन एक्स वन सिक्स स्क्वायर मीटर वन स्क्वायर इंच ईजोल्डो जीरो पॉइंट जीरो पॉइंट ज़ीरो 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 डबल सेवन वन सिक्स स्क्वायर यार्ड्स वन स्क्वायर इंच इज़ इक्वल टू ज़ीरो पॉइंट ज़ीरो ज़ीरो सिक्स नाइन फोर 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 स्क्वायर मीटर वन एकड़ इज़ इक्वल टू फोर झीरो फोर सिक्स पॉइंट एट सिक्स स्क्वायर मीटर वन एकड़ इज़ इक्वल टू फोर एट फोर स्क्वायर यार्ड्स जे ऐं तव्हांखे क्लास समझ में आयो थोरो डिफिकल्ट है पर ग़ौर करण सां में ईंदी असांजो कम है रहनमाई करणु बहरहाल वरी इन टॉपिक खे माण्हू पंहिंजे हिसाब सां ॿुधे वरी यादि करे ऐं वरी पोइ इन किताब तां किताब तां जेको आहे वरी हिन खे रिपीट करे नोट्स ॾिना विया आहिनि हिननि तां रिपीट ऑफिशियल चैनल सां जुड़ियल रहंदा चैनल जंहिं सब्सक्राइब न आहे सब्सक्राइब ज़रूरु कंदा ऐं बेलाइकनि जे बटन खे ज़रूरु दॿाईंदा